तो आप ला पीके स्टूडियो ला सब्सक्राइब करे लगही और नानचुक अइसे घंटी बरोबर रहिथे, ओला टुक ले दबाओ और पूरा आनंद लो। मैं कहथंव, "कइसे सियान, आज ले तैं मोर मुहूँ ल नी देखे हस वो?" त का कहय, "आपको कहीं देखा हूँ ऐसा लगता है बहन जी," कहय। हाय, वाह, तोला बहन जी कहय या? मोला कहय, झरियार गतर के। आई, आगी लगाहूँ उसनो मनखे ल वो। अउ तुंहर घर दमांद अब तबला बजाय जाथे वो? नइ जाय। निचट भुलक्कड़ हो गे। भाई गे वो, जहाँ 61-62 होथे ना, तहन वो स्नेता है। निचट भुलक्कड़ तुलसी के बिरवा हो गे। हाँ। मंडावी। मंडावी। हे मंडावी, काय तो रोना ल पारंव, किसम किसम के गोठियाथस। हमर आदमी के नाम तुलसी मुंडी। निचट भुलक्कड़। हाँ। कते रामायण पार्टी में जाथे, घर में आथे त हाँ। पैजामा ल पहिरत कई बंगाली पहिर डारथे। आई, खाल्हे डहर। भाई गे वो आए बाएं। हाँ। बस कहीं सामान मंगाबे तंते तंते कर डारथे। आई, आई। का करबे? वो दिन देख ना, वहाँ फटफटी निकालत तो वहाँ घर के भैंसा ल निकाल डारिस। आई, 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 आई। फटफटी में बइठे तो कोई वहाँ भैंसा में बइठ गे। आई। हैंडिल ला धरत तो कोई वहाँ भैंसा के सींग ला धरे रहय। आई, आई, आई। अउ किक मारत तो कोई जब तो भैंसा एक लात मारिस। हाँ, हाँ, हाँ। भैंसा रहय त एकदम बोमिया गे फूफू। हाँ। ओ, भैंसा रहय त एकदम बोमिया के दौड़त दौड़त भीतरिया में लेके चबरंग ले बोल दिस। तो रोना ल पारंव, वहाँ सिरतोन में पंड़वा बरोबर नरियाथस, झचका चमका घलो मार डारबे, तोर मारे हमर हवा पानी घलो गोल हो गे दाई। का करबे बहिनी, दौड़त दौड़त भैंसा रहय त भीतरिया में लेके चबरंग ले बोर दिस। बाँच गे वो, रांड़ी हो जाते रामशीला, हाँ। खाली हाथ ला कोनो टूरा मन नइ थामे वो। भाई गे दाई, ले दे के बाँच के चोरबीर चोरबीर अइस। हाँ, हाँ। अब अइस त बने करिस, त अपन पैजामा ल नइ पहिनतिस। हो दाई। त अपन पैजामा ल छोड़ के मोर साया ल पहिर के निकलत रहय। अग्गी लगाओ ओकर चाला ला वो। भाई वो का करबे? अउ कस फूफू, ते साल करवा चौथ उपास रहे? रहेन वो, पति परमेश्वर होथे। हाँ। पति ल भगवान कथे, रात दिन रामायण में सुनत हन, त करवा चौथ के उपास ह पति बर रथे। आई? हम तो साल के रथन दाई, फेर ओकरो बर नियम धियम ताय। हाँ, हाँ। हाँ। बिना सूरज नारायण ला देखे बिगर तैं, चंदा ल देखे बिगर तैं भात नइ खा सकस ना, पानी नइ पी सकस दाई। त एसो बने देखे वो चंदा? काला देखबे बदल के मारे वो, आन साल चन्नी में देखत रहे, ए साल बदल बदल दिखत कि झेंझरी में देखेन दाई। आई, बने छे वो। अते हे। हम तो नइ रहन दई करवा चौथ, पहिली रहत रहेन, बड़े टूरा ल होएन ते बखत ले छोड़ दे हन। आई, काबर? हमर दिमाग ह खराब हो। कइसे? वाह, उपास रबे, हमर घर के मंदहा पी के आ जाथे रेगड़ा। हाँ, हाँ, रेगड़ा हो गे हो। काकर में पिए में झोरा गे हे। हाँ, हाँ। अब ओकर नाव ले भदा भदा के मारथे, तेकर नाव ले का करवा चौथ रबे वो? हाँ, दाई। मने करू हो गे तेकर। हाँ, वो। हमला सती होना पसंद हे, फेर अइसन पति पसंद नइ हे वो। सही बात ला कथस वो। त कस, ते चार दिन वह सिसरी अरो में सीटी पारस, गली गली कचरा डोहारत, त काबर सीटी पारथस, तोला माईलोगन के जात लाज नइ लागे, सीटी मारथस ते? वाह, हमर सास मन सीटी पारे पहिली वो। काबर? वाह। एहे में रिहिस हे नगर पालिका में। अच्छा। कचरा कंपनी। हाँ, हाँ। सिसरी पारे तहन फट फट निकल जाय। घर के मन सब कचरा ल धर के आय। हाँ। हाँ। अब कई सीटी पारबे, फेर एको झन नइ निकले दाई। ना, बेकार हे वो। पहिली हम जवानी में एक सीटी में पलट जात रहेन, अब तो कोई नइ पलटे दाई। भाई गे वो। भाई गे, अब कस? आय? तोला तो महिला कमांडो में भर्ती कर सुने हँव रे। हम तो कमांडो मन के लीडर हन या। लीडर? तब? त सरकार तुमन ला का का दे हे रे? वाह, लुगरा दे हे, टोपी दे हे, सिसरी दे हे। हाँ? फेर मुड़ भर के ठेंगा दे हे। त कतका बेर ड्यूटी बजाथव? 8 बजे से 10 बजे रात तक ड्यूटी बजाथे। माईलोगन के जात वह 10 बजे तक घूमथव या? वाह, 10 बजे रात ले दरुहा मन किंजरत रथे। ओमन ला ओइला लेथन, त हमन ओइलथन। अई त कस? त वो तुंहर घर के त आघू अब्बड़ शराब पिये र बई। अब पियल छोड़ दे। हाँ? जब ले हम कमांडो बने नहीं, ते बखत ले सुधर गे हो। कैसे? वाह, कई घांव हमर घर के पी के आय ना फूफू, हाँ? त आधा हिंदी, आधा अंग्रेजी में गोठियाय। हाँ? एक दिन पी के आ रहे, वो का कहत रहे, "ए, वाटर में मछली, मछली मीन्स फिश, मैं मछली धर के लाने हंव ते हरदी मिर्चा पीस।" अइयो अंग्रेजी झाड़े। हाँ, मोर दिमाग खराब होइस त ठेंगा में हुदरे, तिही दिन ले सुधर गे। अउ कसा, तेहा ये साल एह जांच करवास, कोरोना जांच? हाँ, हम तो कोरोना जांच कराएन या। का निकलिस या? वाह, नाक में ऐसे खुसेरिस, गुदू गुदू लागिस या। हाँ? एकदम झचके कस लागे दाई। ते हमर रिजल्ट आइस नहीं, ते हमर निगोटी निकल गे। त रे, तो रोनल पारा लिंगोटी कथे, निगेटिव कती ते हे। हाँ। हम तो कराएन दाई, खांसी खोखी के मारे 10 दिन ले वहाँ बाहिर में रहे। आई? हाँ। कसा? अब तोर नाती टूरा के बिहाव करे हो? वाह, ओकर बिहाव तीन बेर कैंसिल हो गे। कैसे? वाह, ढाल के कथस। हाँ? पूरा ढल गे दाई। कैसे वा? का करबे, ढुलान में ढल गे। भई गे, तीन घांव कैंसिल ढाल के बिहाव। पहिली जानथन दाई, बहू मुंह टेड़गा हे कि छोड़े रिन तेला। ले देख, पहला बिहाव तय करे। हाँ। तीसरा भांवर परत रहा। हाँ वा। अचानक बहू के पेट पीरा उमड़। आई, आई, आई। तुरंत 102 ल फोन करे। हाँ। उई उई करत आइस। हाँ। सुई सुई करत लेग गे। हाँ। जाते साथ डिलीवरी। हाँ। 3 किलो के मंजन के गोला। आई। ओकर मारे कैंसिल। त दूसरइया बिहाव कैसे करे? दूसरइया बिहाव तय करेन फूफू। टूरा रोगहा जिद कर दिस। घोड़ी में बरात जाहूं, घोड़ी में बरात जाहूं। हाँ। पूरा रामटोला ल खोजेन, एको ठन घोड़ी नी मिलिस। टूरा के मन मड़ाए बर कहि गदही ल धर के ले आएन। आई, आई, आई। अब गदही में बरात चल दे। बरात ह घर के मुहाटी कर गे रहे। हाँ। कते उदबिरिस टूरा ते गदही पूछी में चुचुटिया फटाका ल बांध दिस। आई। माचिस ल मार दिस। हाँ। फट, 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 फट फूट गे। आई, आई। गदही झझक गे। हाँ। टूरा भड़क गे। हाँ। गदही टूरा ल धर के भगा गे। आई। 3 दिन ले उड़ान रही गे। हाँ। अब 3 दिन गदही सन रही, तेला कोन लड़की शादी करही? त तीसरइया बिहाव कैसे करे? तीसरइया बिहाव तय करेन फूफू। का करबे? बहू बने पढ़े लिखे रहिसे। बने सुशील सज्ञान हो गे रहिस होही वो। हाँ वो। ते साखोचार चलत रहा। हाँ वा। महाराज बपरा साखोचार ला शुरू करिस। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुकुर मत ले जाए स्वाहा। आई। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष थथर मथर स्वाहा। हाँ, हाँ। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे। आई। साखोचार के उच्चारण ह समझ नहीं आथे कहिके। महाराज घलो टेंशन वाला रहा। आई। तोला साखोचार पढ़े ला दे, तहीं पढ़ कहि दिस। हाँ। का करबे, साखोचार ला टूरा पढ़ दिस। हाँ। भांवर ला महाराज किंजर दिस वो। भागे वो, ये मोह माया चारे दिन के रमशीला। हाँ। ये दुनिया में राम के नाम सार हे, बाकी मोह माया सब बेकार हे। हाँ। तेकर ले ऐसे करतेन का या? कैसे या? चल ना, महिला रामायण मंडली खोल लेथन। आई? हाँ, कन्हैया मन खोले हे, अब्बड़ पैसा कमात हे। आई, प्रतिभा मानस परिवार ओकरे हे का? का? गाँव गाँव इनाम पावत हे, दान के दान, इनाम के इनाम। हाँ। अउ गाँव गाँव बंगाला के झोझो घलो चमकातेन। आई, बने कहथस दई, त रिहर्सल कर लेन का या? चल ना, सेटिंग कर लेथन। ले त रिहर्सल करी लेथन दई। हाँ, हाँ, चल। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आज ले तुहर बर दाई, तुहर लइका हो गेन वो दाई वो। झिक, झिक, झिक। धिंगी, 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 धिंगी। रोनल पारा। लड़रिया बेंदरा से कूदथे का रोनल पारो ते ह, हंसुआ घलो डारही दाई। ईकर घर झन जाबे मैया, ऊकर घर झन जाबे मैया, गौटिया चाउर में भूरंदी वो। आज ले तुहर बर दाई, तुहर लइका हो गेन वो दाई वो। झिक, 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 पुक, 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 झिक, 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 धिंगी, धिंगी। आई, आई, आई। यहाँ कब से मुंडली हो गे हस या? रहत कार्य म जात हों, एकर रोना ल पारों तेरा झउहा बोहई मारे सब मुड़ी चंदली हो गे हे दाई। हमर कुरा ससुर ला गंगा लगे रहितिस, बिका चुंदी ल दे दे हन वो। लखन सिया रामचंद्र शंकरी हरि ओम। राम के दया की मानस प्रेमी सज्जनों। हाँ। सरस्वती मानस मंडली। हाँ। ग्राम पुर रामटोला की तरफ से। हाँ। सादर प्रणाम हे। प्रणाम हे। लखन सिया रामचंद्र शंकरी हरि ओम। भगवान राम जौन हे तौन हे भैया हो। हाँ। तो हाँ। इसी कुसी प्रकार से। हाँ। उसी कुसी प्रकार से। हाँ। भगवान राम जौन हे तौन हे भैया हो। त का घेरी बेरी जौन हे तौन कथस रे, आगू डहर ल नी कहा। आ पाछू में हा चनवा चंदवा निर्णायक बैठे जटा दूध बांध के, त नंबर तो कट जाही रे। तो हाँ। इस प्रकार से। हाँ। भगवान राम। हाँ। जौन हे तौन हे भैया हो। हो तोरा तो रोना ल पारों, जौन हे तौन आगू डहर ल नी कहस या। तो हाँ। सज्जनों। हाँ। इस प्रकार से। हाँ। तो